हॅलो फ्रेंड्स, शंकर पळोवची आमच्या गोंया खातीर काल कांसा थिवीम हांगासर हिल कटिंगाचेर प्रोटेस्ट जालो आनी येदो मोठो दोंगर तो आतां कट करपाक कोणी परमिशन दिला तें आमकां खबर ना. आयज गोंयांत सगळे कडेन ही नाशाडी चल्ल्या आनी ही नाशाडी हे सरकार तांकां सपोर्ट करता. आयज वयता तो गांवांतलो लोक प्रोटेस्टाचेर आसा, मिराबाग लोक प्रोटेस्टाचेर आसा, सावड्डें आमकां बंदारा नाका म्हणून, शिरगांवचो लोक कन्वर्जनाच्या प्रोटेस्टाचेर आसा, हालींच चिंबलातले लोक प्रोटेस्टार आसलेले. त्याच्या उपरांत मागीर आतां कांसा थिवीचे लोक उठले. म्हाज्या हिसपान जाल्यार आमी सगळ्या लोकांनी मेळोन तांकां सपोर्ट करपाक जाय. सरावंडींग जी पिर्णा म्हणनाका, अस्नोडें, सिरसय सगळ्या लोकांनी तांकां सपोर्ट करपाक जाय. कित्याक सांग, अशें जर सपोज दोंगर हे नश्ट करपाक लागले, तुमी सिरसय जर उबे रावत जाल्यार तो दोंगर कट केला तो सारको दिसता रेल्वे स्टेशनाच्या वयर. कितें आतां हे कितें हें करूंक कसलो स्वर्ग बांदपाक सोदतात न्हू तें आमकां खबर ना, पूण आमकां जाल्यार तुमी आतां गोंय नर्क करतना दिसता. प्रमोद सावंताक दोंगर आवडना, ताका झाडां आवडना, ताका शेतां आवडना, ताका रानां आवडना, ताका जंगली जनवरां आवडना. ताका कितें आवडटा? ताका कसिनोवाल्यांक सपोर्ट करपाक आवडटा, कोळशेवाल्या लोकांक सपोर्ट करपाक आवडटा, बिल्डरांक सपोर्ट करपाक ताका आवडटा, हॉटेल लॉबीक सपोर्ट करपाक ताका आवडटा. म्हणून आमकां रिटेनिंग वॉल दिसता न्हू बिचांचेर बीन. सो आयज हे सरकार कितें करपाक उठला, कसलो सांवार येयला न्हू ह्या मंत्र्यांचेर, कितें आनी कितें करूंक उठल्या न्हू तेंच कळना. आयज उठ सूट लोक भायर येवन प्रोटेस्ट करता. लज दिसोंक जाय मेल्या न्हू तुमकां. तुमकां मंत्री म्हणपाक लज दिसपाक जाय. आयज एक सुद्दां मंत्री गोंयच्या लोकांच्या हितान काम करपाक सोदिना. वयता तो येयल्लो गेल्लो फक्त घट्टाण निसाणटाण करपाक सोदता. कशें तुमच्या तोंडार पाड पडला आनी कशी तुमच्या तोंडार वशाड पडल्या न्हू ती कळना. बरे भशेन उलयतलो म्हटल्यार उलोवंकूय दिना. कित्याक सांग, आयज पर्यावरण वाचोवपाक जर लोकांक भायर सरचे पडले जाल्यार तुमी राजकारणी कसल्या कामाचेर रे? तुमकां निवडून आनी कित्याक हाडपाचें रे? निवडून कित्याक हाडपाचें तुमकां? तुमी लोकांक फोंडान घातले मरे अक्षरशा धरून. येदे मोठ्या दोंगरांचेर ते मायग्रंट बिल्डर लॉबीक तुमी दोंगर कट करपाक दितात रे? म्हटल्यार तुमी आयज एक दोंगराचेर करता, बोरये सुद्दां दोंगर कट केला. कितें कशी तुमच्या तोंडार पाड पडले आनी कशे ते पयशे खावंक पावतले तें कळना. कितें तुमी रक्ताचे उलटे काडटले अशें पर्यावरण पिड्ड्यार करतात ते. अरे गये रेडे आयज रस्त्यार दिसता, बिबटे आयज रस्त्यार दिसता आनी भुंयेलेणी बोबो मारतात. जंगली जनवरां आयज भायर सरली म्हणून. भायर तुमच्या कर्मांनी सरली मरे ती. सगळेच जे गांव आहा ते नश्ट करून शहर करून उठल्यात रे. मागीर कशें जातले रे? पर्यावरण कशें स्टेबल उरतलें रे? पर्यावरणाची नाशाडी करून उठल्या मरे तुमी. मेन गोंयचं डिस्ट्रक्शन करपी आयचे सरकार. ह्या आयज प्रमोद सावंतान सगळी वाट लायलेली आसा. आयज हो सगळ्यांक हांकां हे व्हडले लॉबीज आहात न्हू तांकां सपोर्ट करता आनी गोंयकारांक हो काबार करपाक उठला. डायरेक्ट सांगता हांव, आयज प्रमोद सावंत जो गोंयचो चीफ मिनिस्टर आहा न्हू तेणी गोंया काबार केल्लेले आसा आनी गोंयकारांच्या पोटाचेर पांय थेयल्लो आसा. कितें आयज वयता थंय पळयता आमी सगळे कडेन नाशाडी चालू आहा. कित्याक लोक प्रोटेस्ट करता? लोक पिशे जाले सगळे गांवचे लोक प्रोटेस्ट करपाक? तुमी आयज सगळे गोंया काबार करून उडयले म्हणून लोक प्रोटेस्ट करता मरे. सो आयज हांव जाल्यार लोकां कडेन मागता, एक गांवाचेर संकट जेन्ना येता तेन्ना सगळ्यांनी मेळोन जोळोन तांकां साथ दिवपाक जाय. सावड्डेकारांक, सांग्याच्या लोकांनी, सगळ्या लोकांनी सपोर्ट करपाक जायो. कित्याक सांग, हे आयज असले प्रोजेक्ट येयले न्हू कितें जाल्यार आमचे गांव नश्ट जातले, आमचें पर्यावरण नश्ट जातलें. आनी ते उदकाचो सोर्स मरे दोंगर म्हटल्यार ते तुमी आयज दोंगर जे कट करून थंय वयर जी नाटकां करतात न्हू, सगळे गांव आहा, सगळे गांव ते कांसाचे काबार जातले सगळे. सुटल्यात तुमी तकलेन, वखवाकल्यात तुमी पयशांक. कितें म्हाका दिसता तुमच्या मरणाक मरे पयशे धाडटले आनी तुमकां जळयतले दिसता. लांकडां नाका दिसता म्हणून छापून दवरल्यात इतले पयशे. एक युनीक पद्दतीन तुमचें मरण करचें पडटलें दिसता. कितें रे पळय, एक सांगता, लोक मरे सांगून थकले सारके. कितें लास्टाक मरे कायदो हातीन घेवन लोकांक टेररिस्ट करूं नाका ना, टेररिस्ट करूं नाका. कळ्ळें तुका? कितें तुमी आयज हीच परिस्थिती हाडल्या. थंय कसिनो नाका म्हणून मांडवी नदीन लोक बोळा मारता. हांगा मर्मगांवान कोळशाचेर लोक बोळा मारता. लोक थंय शिरडावां जमीन वाचय म्हणून बोळा मारता. तोंडार पाड पडला मरे तुमच्या. तशें जाल्यार तुमी सुटल्यात तुमी तकलेन. तुमी गोंया काबार करूंक उठले. बरें भोगूंक पावचें ना. आसा सत्तेचो बसलेलो बोडगेश्वर न्हू, तेणीच तुमचे वाटोळे केल्या पुरो. देव बरें करूं.